अउ अइसन पढ़त हे, एक गिलास पानी नइ अमरत हे। अउ ससुरार जाथे त कथे, "मम्मी, सास गले की फांस होती है।" ले, सास गले की फांस होती है, ऑपरेशन में नाली के धक्का मार के निकालो। नहीं, सास का मतलब होता है संस्कार देने वाली। ओ जानथे बहुरिया के चाल ला। बड़ा लाड़ प्यार से पले होही मइके मा, दाई ददा मन एक गिलास पानी डूमे नइ दे होही, त बिचारी ह नाप के शक्कर ल देथे, काबर तोर ससुर ल शुगर हे। जय हो। जादा शक्कर ल ढारबे झन, त ओहू टूरी मन चुगली करत हे, हमर सास ह शक्कर ल नाप नाप के देवत हे। कोनो आए त हबरे नइ परय कहा। त यहू सास मन कम नइ हे, देखत हे टीवी लगा के कोकिला नाटक। दिया बाती ला देख देख के तो घर घर में आगी लगत हे सब।